इमस्मभक्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम् अग्नेयै यज्ञमध्वरं विश्वतः परिवोरसि स इत्येवेषु गच्छति अग्निर्होता कविक्रतुः सत्यश्चित्रश्रवस्तमः देवो देवेभिरागमत यदङ्गदाशुषे त्वमग्ने भद्रं करिष्यसि तवेतत्सत्यमङ्गिरः उपत्वाग्ने दिवे दिवे दोषा वस्तर्धिया वयं नमो भरन्त एमसि राजन् तमध्वराणा वर्धमानं सेनमे सनप्येव सूनवेग्ने सुपायनो भवा स च स्वानस्वस्तये जातवेदसे सुनवामसो ममराति यतो निदहाति वेदा सरः पर्षदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुं दुरितात्यग्निः पावकानः सरस्वती वाजे विर्वाजिनीवते यज्ञं वस्तुधिया वसुः शक्तुमिवतित उना पुरन्तो यत्प्रदेरा मनसा वाचमक्रता अत्रा सखायः सख्या निजानते भद्रैषान् लक्ष्मीर्निहितादिवाचे। नारायण भगवान की अग्ने व्रतापादे व्रताञ्जारिया मे तच्छागे यान्दान्मेराभ्यादान्ना एदामाहमनेता सत्यामुपैमे अग्ने व्रतामचारे खान्दान्मे राधीदामः